प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दी प्रतिभा ते जापान दी टैक्नोलाजी दा मेल करी सकदा ऐ इस सदी दी तकनीकी इनकलाब दी अगुवाई। अज्ज पूरे मुल्खा च हाकी दे महान खडारी मेजर ध्यानचंद हुंदी जयंती पर मनाया जा करदा ऐ राश्ट्री खेढ दिवस। भारती फौज आसेआ तेजी कन्नै कीता जा करदा ऐ जम्मू दे भगवती नगर स्थित चौथे पुल दी मरम्मत दा कम्म। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दौरा लाइयै उधमपुर कोल जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का गी हाड़े कारण पुज्जे दे नुकसान दा लैता जायजा। नमस्कार, दूरदर्शन खबरें च तुंदा स्वागत। मैं आं नरेश शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जापान दे साबका प्रधानमंत्री योशिहिदे सुगा ते फूमियो किशिडा हुंदे कन्नै अपने टोक्यो दौरे दौरान मलाटी कीती ते दौनें देशें बश्कार सैह्योग दे बक्ख-बक्ख आयामें बारै गल्लबात कीती। प्रधानमंत्री मोदी होरें दस्सेआ जे चर्चा च दौनें देशें बश्कार आपसी सैह्योग गी होर डूंह्गा करने पर ध्यान केंद्रित कीता गेआ। प्रधानमंत्री मोदी होर अज्ज बडलै अपने द'ऊं दिनें दी सरकारी यात्रा पर टोक्यो पुज्जे, जित्थै ओह् 15वें भारत जापान सालाना सम्मेलन च हिस्सा लैङन। एह्दे थमां पैह्लें प्रधानमंत्री मोदी होरें भारत जापान सालाना फोरम गी संबोधित कीता, जेह्दे च उ'नें आखेआ जे जापान दी टैक्नोलाजी ते भारत दी प्रतिभा दा मिश्रण इस शताब्दी दी टैक्नोलाजी दी क्रांति दा नेतृत्व करी सकदा ऐ। टोक्यो च भारत जापान दे आर्थिक फोरम गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे जापान टैक्नोलाजी शक्ति केंद्र ऐ ते भारत प्रतिभा दा शक्ति केंद्र ऐ। We have turned shared interest into shared prosperity. India is the springboard for Japanese businesses to the Global South. Together, we will shape the ASEAN century, Asian century for stability. राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च इक समारोह दौरान सार्वजनिक क्षेत्र ते उद्योगें गी स्कोप एमिनेंस अवार्ड 2022-23 प्रदान कीते। इस मौके पर बोलदे होई राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे आजादी परैंत केंद्री सार्वजनिक क्षेत्र दियां औद्योगिक इकाइयां भारत दी अर्थव्यवस्था च बाद्धा करने ते समाज गी बेहतर बनाने च महत्वपूर्ण भूमिका नभा करदियां न। उ'नें एह् बी आखेआ जे इ'नें इकाइयें उद्योगें लेई इक ठोस बुनियाद रक्खने दे इलावा विकास, समाजिक बेहतरी ते क्षेत्री विकास च संतुलित भूमिका नभाई ऐ। डायरेक्टर श्री संजय कुमार से कि कृपया मंच पर Scope Eminence Award for Digital अज्ज राश्ट्री खेढ दिवस ऐ। एह् ध्याड़ा हर ब'रै अपने समें दे महान हाकी खडारी मेजर ध्यानचंद हुंदी जयंती पर मनाया जंदा ऐ। हर ब'रै 29 अगस्त गी मनाए जाने आह्ले राश्ट्री खेढ दिवस दे मौके पर हाकी च मेजर ध्यानचंद हुंदे योगदान गी सम्मान दिंदे होई मुल्खै च खेढें ते शारीरिक तंदरुस्ती सरबंधी गतिविधियें गी बढ़ावा देने पर जोर पाया जंदा ऐ। इस मौके पर युवा सेवाएं ते खेढ मैह्कमे दे मंत्री मनसुख मांडविया होरें अज्ज बडलै नमीं दिल्ली दे मेजर ध्यानचंद राश्ट्री स्टेडियम च जाइयै इस महान हाकी खडारी गी श्रद्धांजलि भेंट कीती। इस सिलसिले च पूरे मुल्खै च 31 अगस्त तोड़ी चलाई जाने आह्ली खेढ मुहिम दी अगुवाई बी मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होर करा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज राश्ट्री खेढ दिवस पर अपनी शुभकामनां भेंट कीतियां न। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें हाकी दे महान खिडारी मेजर ध्यानचंद होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते आखेआ जे उंदे आसेआ शुरू कीती गेदी परंपरा औने आह्ली पीढ़ियें गी प्रेरित करदी रौह्ग। उ'नें एह् बी आखेआ जे मुल्खा अंदर खेढें दे स्वरूप गी बदलने लेई विश्व स्तरै दी स्हूलतें दे निर्माण दे इलावा नौजवान प्रतिभा गी मंच हासल करोआने आस्तै बी जमीनी स्तर पर केई चाल्ली दे प्रोग्राम शुरू कीते गे न। श्री मोदी होरें इस गल्ला गी बी उजागर कीता जे सरकार खडारियें गी समर्थन देने, खेढ सरबंधी बुनियादी ढांचा कायम करने ते भारत गी दुनिया च खेढें दा श्रेष्ठ केंद्र बनाने लेई प्रतिबद्ध ऐ। जम्मू च पिछले द'ऊं त्र'ऊं ध्याड़ें दौरान होई दी भारी बरखें कारण तवी नदी पर बने दे चौथे पुल गी बी नुकसान पुज्जा। एह्दे कारण उस पुल गी इस्तेमाल करने आह्ले लोकें गी बड़ी मती परेशानी दा सामना करना पवा करदा हा, पर फौज ने ओह्दी मरम्मत दा कम्म शुरू करी दित्ता ऐ तां जे पुला पर ट्रैफिक परतियै ब्हाल कीता जाई सकै। लोकें सेना दी तरफा कीते जा करदे इस कम्मै लेई अपना आभार प्रकट कीता ऐ। आर्मी वाले बड़ा ही अच्छा काम कर रहे हैं, लोगों की मदद कर रहे हैं। ये हमारे लिए बड़े फख्र की बात है। ये एक दो दिन में ही काम चालू कर दिया इन्होंने। सबसे बड़ी पहल तो यही है कि अभी परसों बहा, आज काम स्टार्ट हो गया, ये सबसे अच्छी बात है। अभी नीचे बेसमेंट तैयार हो गई है, अब ऊपर रखेंगे, उसके बाद स्लैब वगैरह डालेंगे। ये बहुत अच्छा काम किया जो इन्होंने पुल का काम किया। अगर ये ना करते तो हमें डेढ़ दो साल पार ही नहीं होना पड़ता। ये आर्मी ने बहुत अच्छा काम किया जो हमें पुल दे दिया। इस पुलै दा मुआयना करदे होई एसएसपी ट्रैफिक फारूक कैसर होरें दस्सेआ जे एह्दे कारण ट्रैफिक सरिस्ते च किश बदलाव कीता गेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे हून सतवारी थमां एशिया क्रॉसिंग तोड़ी वन वे ट्रैफिक करी दित्ती गेई ऐ। उ'नें मेद दस्सी जे फौज दी तरफा इस पुलै दी मरम्मत दा कम्म तौले गै पूरा करी लैता जाग। हमने डाइवर्ट कर रखी है, उसका थोड़ा देखने के लिए आया था और काम भी जो स्टार्ट हुआ है तो the army is putting its heart and soul into it। बहुत अच्छे से काम कर रहे हैं एंड I am sure कि they will complete it sooner than later। Traffic का क्या रहेगा, किस तरह से रूट हैं जो चलेंगे? ट्रैफिक सतवारी से लेके एशिया क्रॉसिंग तक हमने वन वे किया है after the collapse of a portion of this bridge, और वो अभी जब तक ये प्रॉपर होता तब तक हम उसको वैसे ही रखेंगे। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर दे कोल थरड़ ते बली नाला थाह्रा दा दौरा लाइयै उत्थें जरनैली शिड़का गी भारी बरखें कारण पुज्जे दे नुकसान दा जायजा लैता। इस मौके पर उधमपुर दी डिप्टी कमिशनर सलोनी राय, जरनैली शिड़क अथॉरिटी दे मुकामी नुमाइंदे ते होर दूए सीनियर अफसर बी उंदे कन्नै हे। डाक्टर सिंह होरें हाड़ आने ते बदल फटने कारण होए दे नुकसान दा जायजा लैता। उ'नें भरोसा जताया जे जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क, जेह्ड़ी पस्सियां पौने कारण बंद ऐ, अज्ज चिरें रातीं तोड़ी खोले जाने दी मेद ऐ। नेशनल हाईवे बंद रहा है परसों से और इत्तेफाक से रेल रूट भी बंद है, नेशनल हाईवे भी बंद है, तो जो एसेंशियल सप्लाईज हैं उनके लिए भी रूट बहाल करना अनिवार्य है। लेकिन हमें उम्मीद है कि शाम तक हमें कम से कम जो एसेंशियल गाड़ियां हैं उनको निकालने की व्यवस्था हो जाएगी। उसको किस तरह से करना, हमारे एनएचएआई के भी अधिकारी हैं, डीसी साहब भी बधाई की पात्र हैं, इन्होंने रेड अलर्ट के दिन सुबह से ही ट्रैफिक रोक दी थी, नहीं तो शायद और ज़्यादा क्षति पहुंचती। और वहाँ पर भी दिन रात काम चल रहा है जखानी के आगे भी, तो उसको जिग-जैग करके ऐसे हमवार कर देंगे और यहाँ से भी ऊपर की साइड से, ताकि यहाँ थोड़ा वल्नरेबल ज़्यादा है, इसको सपोर्ट रहे। और लॉन्ग रन में यहाँ पर एक ब्रिज की तामीर की जाएगी, ताकि इस जगह को हम छोड़ दें, जो अभी तो बहुत हैवी रेनफॉल हुआ था, जो कि कहा जाता है कि 99 साल में पहली बार इतना बड़ा, लेकिन ना भी हो तब भी ये वल्नरेबल स्पॉट है, तो इस स्पॉट को हम एक ऑल्टरनेट रूट दे देंगे। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर च दिशा बैठक दी प्रधानता करदे होई जिले च पिछले किश दिनें दौरान होई दी भारी बरखें ते चानचक्क आए दे हाड़ें कन्नै पैदा होई दी स्थिति दा जायजा लैता। इस बैठक च जिला विकास कौंसल दे चेयरपर्सन, मकामी विधायक ते होर दूए सरबंधित अधिकारी शामल होए। मंत्री होरें सरबंधित मैह्कमें गी हिदायत दित्ती जे ओह् बिजली, पानी ते शिड़क संपर्क समेत सभनें जरूरी सेवाएं गी तौले ब्हाल करने दे जतन करन। बैठक च मंत्री होरें हाड़ें कारण होए दे नुकसान दा बी जायजा लैता ते जिला प्रशासन आसेआ राहत ते बचाव कम्में चलाए जाने लेई ओह्दी सराहना कीती। जम्मू प्रांता दे नदी नालें च पिछले किश दिनें दौरान भारी बरखें परैंत हाड़ आई गेआ हा ते पानी दी सतह च बी बाद्धा होई गेआ ऐ। हून पानी दी सतह च कमी आई ऐ, जिसी दिखदे होई सेना, वायु सेना, एनडीआरएफ, एसडीआरएफ, जम्मू कश्मीर पुलस ते होर दूई एजेंसियें दी तरफा प्रभावित इलाकें च राहत ते बचाव कम्म तेजी कन्नै चला करदा ऐ। मौसम विभाग ने भविक्खवाणी कीती ऐ जे जम्मू कश्मीर च अगले 24 घैंटें दौरान गासा पर बदल छाए दे रौह्ङन, पर कुतै-कुतै आंधी झक्खड़ झुल्लने दे कन्नै-कन्नै हौले दर्जे दी बरखा पेई सकदी ऐ। उआं एह् बी आखेआ गेआ ऐ जे अगले म्हीने दी 5 तरीक तोड़ी मौसम बिगड़े दा गै रौह्ग। जम्मू च रेल सेवा अज्ज लगातार त्रीए ध्याड़ै बी बंद रेही ते खराब मौसम कारण अगले होर किश ध्याड़ें दौरान बी बंद रौह्ने दी शंका ऐ। इस्सै दौरान उत्तरी रेलवे अधिकारियें जम्मू थमां चलने आह्ली 40 रेलगड्डियें गी रद्द कीते जाने दी घोशणा कीती ऐ। छड़ी द'ऊं खास रेलगड्डियें गी गै जाने दी इजाजत दित्ती जाग, जेह्ड़ियां जम्मू फसे दे मुसाफिरें गी लेई जाने आस्तै चलाइयां जाङन। अज्ज बी जम्मू रेलवे स्टेशन पर ना कोई रेलगड्डी आई ते ना गै कोई रेलगड्डी जम्मू थमां बाह्र गेई। तोआईं हाड़ै कारण प्रभावत होए दे पुल नंबर 17 कारण कठुआ माधोपुर रेल लाइन पूरी चाल्ली बंद ऐ। जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क उधमपुर रामबन इलाके च भारी बरखें करी केइयें थाह्रें पस्सियां पौने करी अज्ज चौथे दिन बी गड्डियें दी आओजाई गितै बंद ऐ। जरनैली शिड़क दे बंद होने करी इस रस्ते दे बक्ख-बक्ख थाह्रें पर 600 गड्डियां रुकी गेदियां न। हर मौसम च कश्मीर गी देशै दे बाकी हिस्से कन्नै जोड़ने आह्ली 270 किलोमीटर लम्मी शिड़क उधमपुर ते चनैनी बश्कार केइयें थाह्रें पस्सियां डिग्गने कारण बंद ऐ। बार्डर रोड आर्गेनाइजेशन दी मशीनां ते आदमी शिड़का परा मलबा हटाने ते रुकावटें गी दूर करने च लग्गे दे न। श्री माता वैष्णो देवी दी यात्रा इस हफ्ते दे शुरू च अद्ध कुआरी च पस्सी डिग्गने करी लगातार चौथे दिन बी रुकी दी रेही। यात्रा दे रुकने करी हजारां बद्धे श्रद्धालु रुके दे न। इंदे चा मते हारे यात्रु अपनी तीर्थ यात्रा सपूरी नेईं करी अपने घरें गी परतोना शुरू होई गे न। खराब मौसम ते पस्सियां डिग्गने करी वैष्णो देवी यात्रा रोकी गेदी ऐ, जिस करी प्रशासन ने कटड़ा च रुके दे श्रद्धालुएं दी मदाद गितै अपने प्रयास तेज करी दित्ते न। एआरटीओ रियासी नीरज शर्मा होरें दस्सेआ जे 200 बस्सें दा इंतजाम कीता गेआ ऐ तां जे श्रद्धालु सुरक्षित तरीके नै वापस अपने ठकाने पर पुज्जी सकन। उ'नें दस्सेआ जे प्रशासन 24 घैंटे कम्म करा करदा ऐ तां जे इ'नें श्रद्धालुएं गी गड्डियें, रुट्टी, पानी ते रौह्ने गितै थाह्र मुहैया कराई जाई सकै। श्री शर्मा होरें दस्सेआ जे बक्ख-बक्ख मैह्कमें बश्कार ते गड्डियां चलाने आह्लें बश्कार तालमेल यकीनी बनाया जा तां जे हालात सामान्य होने तोड़ी श्रद्धालुएं दा आना-जाना सौखा बनाया जाई सकै। आगे से आपको मिलेगी, बस ही मिलेगी, ट्रेन तो चल नहीं रही है। तो दर्शन के लिए आए थे, दर्शन तो हुए नहीं, तो घर ही जाएंगे वापस। सर, मैं विगत कई वर्षों से पूरे ग्रुप के साथ आ रहा हूँ। इस बार कुछ दैवी आपदा के कारण दर्शन नहीं हो पाया हम लोग का, लेकिन सरकार द्वारा जो चलाई गई योजना बहुत अच्छी है कि लगातार जो सरकारी बसें चलाई जा रही हैं। कुछ लोग जम्मू जाना चाहते हैं तो उनको जम्मू के लिए गाड़ियाँ जो प्रोवाइड की गई हैं, आपके सामने यहाँ पे गाड़ियाँ अभी भेजी भी हैं और भेज भी रहे हैं। मोर देन 200 गाड़ियाँ जो ऑलरेडी जा चुकी हैं और गाड़ियाँ आ भी रही हैं, जिसमें से विभिन्न मतलब की प्रकार की गाड़ियाँ जो हैं, कोई जैसे एसआरटीसी की है, तो ये सब गाड़ियाँ यहाँ पे आ रही हैं और यात्रियों को लेके जा रही हैं। स्मूथ अभी तक तो चल रहा है। जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का दे उधमपुर चनैनी हिस्से पर शिड़क साफ करने ते मलबा हटाने दा कम्म जोरें कन्नै जारी ऐ। पिछले द'ऊं-त्र'ऊं ध्याड़ें दौरान होई दी भारी बरखें ते इस क्षेत्रै च पस्सियां पौने करी शिड़कें गी बड़ा मता नुकसान पुज्जा। आईजी ट्रैफिक पुलस सुलेमान चौधरी होरें बली नाला आह्ली थाह्रा पर चला करदे शिड़क सफाई दे कम्मै दा जायजा लैता ते आखेआ जे शिड़का गी ब्हाल करने लेई 24 घैंटे कम्म कीता जा करदा ऐ। उ'नें लोकें गी आग्रह कीता जे उन्ना चिर जरनैली शिड़का पर सफर नेईं करन, जिन्ने चिर इसी सुरक्षित ते ट्रैफिक लेई पूरी चाल्ली ब्हाल घोशत नेईं कीता जंदा। ज़्यादा डैमेज की बात करें, जहां मैं इस वक्त खड़ा हूं, ये पोर्शन जो है, ये जो दोनों ट्यूब्स हैं, ये पूरी की पूरी जो है वॉश आउट हो चुकी हैं। बट वॉर फुटिंग पे जो है वो national highway authority of India जो है, उनके लोग यहाँ पर काम कर रहे हैं। तो अभी देखते हैं, ये अभी लगे तो हैं काम करने के लिए। हम उम्मीद है कि जल्दी से जल्दी ये इसको रिस्टोर करें, ताकि जो हमारा ट्रैफिक है वो जम्मू श्रीनगर जो एक लाइफलाइन है, उसको हम जो है थ्रू कर सकें। डोडा जिले च बी भारी बरखें कारण सामान्य जनजीवन प्रभावित होआ ऐ। जिला प्रशासन दी तरफा जीवन गी सामान्य बनाने लेई बड्डे पैमाने पर ब्हाली दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें अज्ज दस्सेआ जे पूरे जिले च शिड़क संपर्क गी ब्हाल कीता जा करदा ऐ ते जिनें शिड़कें गी नुकसान पुज्जे दा ऐ, उंदी मरम्मत पासै खास ध्यान दित्ता जा करदा ऐ। उ'नें एह् बी दस्सेआ जे बिजली, पानी ते होर दूई सेवाएं गी बी ब्हाल करने लेई प्राथमिकता दित्ती जा करदी ऐ। ये क्या करेगी बेचारी? आपका एनएच और भद्रवाह रोड मेनली इफेक्ट हुई थी, जहाँ पे वॉश आउट हो गए हैं कुछ स्ट्रेच। हमने भद्रवाह रोड को तो मेंटेन कर दिया है, maintain in the sense single गाड़ी, लाइट मोटर व्हीकल चलने लायक बना दिया है। हमारा जो एनएच है वो भी सिंगल एलएमवी के लिए थ्रू हो जाएगा विदिन 1 our. मुझे उम्मीद है कि कल दोपहर तक हम हर एक रोड को एटलीस्ट कनेक्टिविटी दे पाएंगे, बट क्योंकि जो डैमेजेस है वो वाइड स्प्रेड हैं, तो उसको फुल रिकवर होने में हम गवर्नमेंट की हेल्प लेके वो भी सारी चीज़ें करेंगे। हर एक लेवल पे जो विलेज लेवल कमेटीज़ हैं, वो लोगों के खाने पीने और उनके रहने का पूरा इंतजाम कर रहे हैं। इसलिए कि 2 दिन अभी प्रिडिक्शन मौसम खराब होने की फिर से है, तो जो भी रिस्ट्रिक्शंस हम टाइम टू टाइम लगाएंगे, आप सबसे हमारी विनती रहेगी कि उसको फॉलो करें और अननेसेसरली मूव ना करें, अननेसेसरली वाटर बॉडीज़ के पास ना जाएं। उत्तराखंड दे रुद्रप्रयाग ते चमोली जिले च बदल फटने करी बड़ा नुकसान होआ ऐ। इ'नें इलाकें च राहत ते बचाऽ दे ऑपरेशन युद्ध स्तर पर चलाए जा करदे न। चमोली जिले दे देवाल ब्लाक च इक घर तबाह होई गेआ, जेह्दे कन्नै द'ऊं जनें दी मौत होई गेई ऐ। इस घटना च मारे गेदे दौनें जनें दी लोथां बरामद करी लैती गेइयां न। रुद्रप्रयाग जिले दे मैजिस्ट्रेट प्रतीक जैन होरें दस्सेआ जे मलबे च होर लोकें दे फसे दे होने दी शंका ऐ। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 33.2 डिग्री सेल्सियस, जेल्लै कि घट्टोघट्ट तापमान 25.1 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।